भजन करी भगवान के कृपा हुई भव सागर से नाव पार हो जाएगी। सीता के बबुआ सीता के ना तो काहे ना और भजन करत बा राम और सीता के काहे ना भजन करलो राम लखन और सीता के। अरे श्रीमद भागवत गीता के कहना भजन करेलो राम लखन और सीता के श्रीमद भागवत गीता के। आदरणीय हमने के गार्जीवन चाचा जी के तरफ से हजारों हजार पुरस्कार मिलल बा, शुभकामना बा। लेकिन सब कोई के कलिकाल में भोजन अच्छा नहीं खेला आ वो लोग के तैयारी अच्छा नहीं खेला कभी कहत रहे तब वो बुआ पियले बड़ो सूरा तहरा बुझाला नया छाबूरा बबुआ। हे बबुआ पियता रसूरा तबू झाला नया छाबूरा। अरे अच्छा बुरा ये बबुआ तब बोई बो कैसन करबो वैसने पैबा कलिकाल हो संगे संगे कभी कहले तब बोईबो बोबुरता फल कहाँ से पैबो रे पपीता के। बोईबो बोबुरता फल ना मिली हो पपीता के श्रीमद भागवत गीता के। आदरणीय हमारा द्वारिका राज 12वें भैया जी के तरफ से पुरस्कार बा। माई दुर्गा से प्रार्थना करम सब अपना मित्रगण खातिर करमवीर सिंह उप मुखिया 12वें प्रदेश अध्यक्ष भैया जी के तरफ से हजारों हजार पुरस्कार जय जयकार शुभकामना धरती के बार बार प्रणाम बा। जय हम हो तू हो सारा दुनिया में जितना सृष्टि बा समय के अनुसार वहां के बुलाए हमनी के माध्यम के बुलाए एक डायरेक्टर ऊपर बैठल बा।
जरी के बबुआ चीता के दीपू कुमार दरिहरा छतरपुर फाउंटेन पेन दूगो शुभकामना बा लिखो फेंको एक दिन राख हो जाइबो अरे जरी के बबुआ चीता चौगुन छपरा में अपना आज श्रीमद् भागवत अरे गीता के क्या बात है भजन करे राम लखन जरूर